हेलो दोस्तों, थोने बात सुणाऊं 19 री साल री। 19 री साल में एक थोड़ो अपणे राजस्थान में काळ पड़्यो तो, मैं छोंग सोंडियों री, 1000 सोंडियों री। चरवा नतो, मैं विचार कर्यो, मैं को ले जाऊं रो गुजरात, एथूं रवानी करी सांचोर हूं थराद माथे तो राधनपुर हूं कच्छ पुज जाए। कच्छ पुज बेली हूं सोंडियों री छोंग ले गयो। थने खबर थी सियाळे उतरता खेतर घणा ही बळेला, कपास बीटो मनख मनख जेडो, कच्छियां रे रेडां जोरदार भले हो। तो एक कच्छी ने मैं हूं बे जणा भेळा थे चारां, हूं एक खेतर में सोंडा चारे, एक में वो रेडां चारे आपरे चरवा ने घणो जोरदार। मैं महीनो एक चारे चरवा ने थे पूरी भाई, मैं कच्छी बे जणा करियो विचार, मैं को आपी ले आलां फ्रांस, फ्रांस में चरवा ने के जोरदार। बे हेलीकॉप्टर करया, एक करियो मैं ने एक वो कच्छी करियो, वो भरे रेडो, एक में हेलीकॉप्टर में भरे सोंडे। मैं सोंडे वो तो भरे जाए उतारे फ्रांस में। फ्रांस में दिया थे जो तो माड़ू काळा काळा दूध दिया, दौड़ दौड़ आया, एक गोरा माड़ू केतर आया। तो सर मारो स्वागत कर्यो, फूल, झाड़खा रा फूल ल्याया, स्वागत कर्यो। मारे फटाफट रोटा ल्याया, साग बणायो झाड़खा रा पोनो रो। मैं टुकर बीजो खाधो थी, 4 महीना रह्या, जद डाक में कागळ मेलता घरां, डाक में कागळ आयो कि बरसात पणे घणी थई अन थे ले आओ छोंग पाछी। बे हेलीकॉप्टर करया, वो कच्छ आला, वो कच्छी आवर गयो और कच्छ भोजन हूँ आयो उतरियो जयपुर। जदे अपणे मेन अड्डो के जयपुर में। जयपुर में बेली मैं उतारे आए सोंडे ने, ओथूं हळे हळे टोलतो टोलतो आयो, घरे पुग्यो, घरे पुग्यो। म्याल जदे अपणे फूल बूल बीजा होता, रोयड़े फूलों म्याल स्वागत कर्यो, जोरदार स्वागत कर्यो। माड़ू भेळा था, माड़ू अणूदा। भाई बेली हूँ आयो घरे, थी घरे आई खाधो पीधो राज कर्यो, जलसा कर्या, बैठो।